नमस्कार, हमें रोहित रवा देखतनी मैच बॉक्स। अभी मैच बॉक्स के टीम सीवान जिला के दुरादा प्रखंड के सिरसा पंचायत के सिरसा में मौजूद भी है। एक बेहद दुखद खबर बाहर निकल के आवत आटे। सिरसा पंचायत के निवासी हैं मुकेश शाह जी, वहाँ के 25 तारीख से लगातार लापता बानी। वहाँ का परिवार काफ़ी ज़्यादा परेशान बाटे। वहाँ के 25 तारीख के एगो बारात पश्चिमी हड़सर के पूर्वी हड़सर के आसपास बारात गए रहे, वही जी से लापता बानी और लगातार खोजबीन कइल जाता है, लेकिन अभी तक पता नहीं के चल पाओ। कुछ लोकेशन भी ट्रेस भइल लटे आरा के तरफ पता भी चल लटे, लेकिन ओजी से भी लापता बानी। तो आई कैसे का भइल, हम वहाँ का अभिभावक वहाँ के भाई मौजूद बानी, वहाँ से पूछे के प्रयास करतनी कैसे का भइल। ये बारात गए 25 तारीख के ऐसे घूमते फिरत बिना ही के वही ऑर्केस्ट्रा देखलन। एगो हमारा जान पहचान के कहलन कि चल जा घर चल जा, तो वो कहलन कि ना घर ना जाए ऑर्केस्ट्रा देख के जाए। तो ऑर्केस्ट्रा देख के सुत गलन वही जा। बारात वाला लोग समझल कि बाराती हवन, वो लोग उठा के लेके चल गए। ओकरा बाद काल बारात वाला आदमी से बात भइल, अजीत से बड़ुआ जगह से बारात आई रहे बबरुआ। तो वो कहलन कि हम यहाँ इनका के ट्रक पर जो अपना दोस्त के संगे भेज दिल बनी बैठावे खातिर कि बालू वाला ट्रक कोनो दुरौदा साइड में जाई तो ओजा जवन बा उतर जाइहन, लेकिन वो ट्रक पर ना बैठ पौलन। उनकर दोस्त दूसरा एजेंट के जवन कहला से बैठा दो, तो वजह से कहला से बैठ आओ तनी 10 मिनट में ना अलन। वही सब ना पता हो गलन। हमने के काल से खोजता आदमी, वो लोग के आशा में सुबह में वो लोग से मालूम भइला कि ना बैठा पौनी। अच्छा, अब दियर में रात के कहत रहे कि भाई हम के तेरे जाई रात में आदमी भेजले बनी। सवेरे 5:30 बजे हम फ़ोन कैनी है, तो मालूम भइला कि ना अभी उनका के बैठौले नहीं कि वो चल गए बड़े कहीं। अच्छा, लास्ट लोकेशन आरा में भी पता चल रहा है और बैठाई के भी प्रयास के लोकेशन बताओ तो लोग डोरीगंज से छपरा से 20-25 किलोमीटर आ गए। छपरा से 20-25 किलोमीटर आ गए। हाँ, आरा डिस्ट्रिक्ट से होता है। आरा डिस्ट्रिक्ट के हाँ, अभी तक वो लोग कहाँ खोजने ये लोग? अभी उन्हें हम खोजवाओ तनी, उन्हें आदमी भेजला बनी। अच्छा, पहले मैंने सिवान की ओर खोजनी है, सिवान, शिवपुर, सकरा हैं, जीरादेई, छपरा ना भेट भैला। अभी आज तमाम सभी मैच बॉक्स के जितना भी फॉलोअर्स वालों विनती बाटे कि आज एगो परिवार के सदस्य खो चुकल बानी। पूरा परिवार परेशान बाटे। वहाँ के शादी भी हो चुकल बाटे। कितना लड़के वालों? वहाँ 2 लड़का 1 लड़की, 2 लड़का एगो लड़की वालों। वहाँ मानसिक रूप से थोड़ा बीमार भी बानी। आज वहाँ के परिवार के आवश्यकता बाटे। आज वहाँ के औरत से भी हमारा बात भइल, तो वहाँ के औरत काफ़ी ज़्यादा रोवत भी रहनी है और उनका जो छोट बच्चा बाटे काफ़ी ज़्यादा परेशान बालो और अपन पापा के राह देखत आलो कि कब पापा आएम और कब हम इसके सामने रहें। आज पूरा परिवार दुखी बाटे। जैसे फोटो देख सकता नहीं, फोटो भी स्क्रीन पर चल रहा बा, नंबर भी दिया चुकल बाटे। जे भी पहुँचाई वहाँ के उचित इनाम भी देहल जाई। कैसे कि आज अगर हम देख सकता नहीं कि एगो आज तमाम सभी लोग के खड़ा होखला के जरूरत बाटे। आज तमाम सभी लोग वो लोग खड़ा होखेल तो आज एगो परिवार के सदस्य मिल जाए। कैसे कि मैच बॉक्स के थ्रू बहुत ऐसा परिवार के भी मिलावल जा चुकल बा, जौन भुला चुकल बा लो, जौन बिछड़ चुकल रहा लो। तमाम सभी चीज़ मैच बॉक्स अपन करेले तत्परता दिखाएले। तो बहरहाल मैं जितना भी छपरा, सिवान, गोपालगंज या डोरीगंज के आसपास के क्षेत्र के आरा के आसपास के क्षेत्र के जन फोटो दिखाई दे ताटे, वो अगर मिलता नहीं तो जरूर मदद करी, हेल्प करी और वहाँ के घरे जरूर पहुँचाई। बस ये हम कहे चाहें। नमस्कार।